জয় শ্রীকৃষ্ণ। রাধে রাধে। নমস্কার প্রিয় দর্শক বন্ধুগণ, আমাদের এই রুদ্রবাণী চ্যানেলের আরও একটি নতুন মন্ত্রের আপডেটের ফলাফলের পর্বে আপনাদের সবাইকে জানাই স্বাগতম। আশা করছি আপনারা সবাই মূলত ভালো আছেন এবং সুস্থ আছেন। বন্ধুগণ, আজ বৃহস্পতিবার। আজকের এই মহাপবিত্রবান তিথিতে আমরা সকলে মিলে শরণাপন্ন হব শ্রী শ্রী লক্ষ্মী দেবীর চরণাস্ত্রলে। বন্ধুরা, জীবনে যতই দুর্ভিক্ষ, আর্থিক অনটন এবং আর্থিক সমস্যা চলুক না কেন, লক্ষ্মী দেবীর কৃপা এবং আশীর্বাদ যদি আপনাদের ওপর থাকে, তাহলে সমস্ত সমস্যাই যেন তুচ্ছ মনে হয়। তো বন্ধুরা, আজকের এই পর্বে আমরা এমন এক চমকপ্রদ লক্ষ্মী দেবীর মন্ত্রের কথা আমরা জানব এবং আজকের এই প্রভাতে আমরা শ্রবণ করব যে মন্ত্র সরাসরি রামবাণ ওষুধের মতো কাজ করবে। লক্ষ্মী দেবীর কৃপা এবং আশীর্বাদ বজায় করতে পারবেন, জীবনে ফিরবে বিপুল অর্থের সম্ভার। জীবনকে আপনারা কিন্তু নতুনভাবে উপভোগ করে চলতে পারবেন লক্ষ্মী দেবীর কৃপা এবং আশীর্বাদে। বন্ধুরা, আজকের এই মন্ত্রটি এতটাই পাওয়ারফুল যে এই মন্ত্র জপ করার মাত্র 10 মিনিট পর থেকে কিন্তু আপনারা ফল পাওয়া শুরু করবেন। শুধু বিশ্বাস, মনে ভক্তি একান্তই দরকার। পাশাপাশি লক্ষ্মী দেবীর প্রতি অগাঢ় বিশ্বাস কিন্তু মনে বজায় রাখতে হবে। ভক্তি সহকারে এই মন্ত্র জপ করতে হবে। পাশাপাশি যখনই মন্ত্র জপ করতে বসবেন, অবশ্যই পূর্ব দিকে মুখ করে বসবেন। তাছাড়াও মনকে ধীর স্থির রেখে সাংসারিক চিন্তা ভাবনা, পারিপার্শ্বিক চিন্তা ভাবনাকে দূরে রেখে একাগ্রচিত্তে এই মন্ত্রটি 10টা মিনিট শ্রবণ করবেন তথা জপ করবেন। দেখবেন অবিনশ্বর জীবনে কিন্তু সুখের ছায়া বর্ধিত হবে। জীবনকে আপনারা সম্পূর্ণরূপে উপভোগ করতে পারবেন। তো চলুন বন্ধুরা, আর বেশি সময় অপচয় তথা সময় নষ্ট না করে সেই পবিত্র লক্ষ্মী দেবীর মন্ত্রটি শ্রবণ করা যাক। ওম নমো ভগবতে বাসুদেবায়। জয় শ্রীকৃষ্ণ। রাধে রাধে। ওম হ্রিং শ্রীং ক্লিং মহালক্ষ্মী ধনং দেহি দেহি স্বাহা। ওম হ্রিং শ্রীং ক্লিং মহালক্ষ্মী ধনং দেহি দেহি স্বাহা। ওম হ্রিং শ্রীং ক্লিং মহালক্ষ্মী ধনং দেহি দেহি স্বাহা। ওম হ্রিং শ্রীং ক্লিং মহালক্ষ্মী ধনং দেহি দেহি স্বাহা। ওম হ্রিং শ্রীং ক্লিং মহালক্ষ্মী ধনং দেহি দেহি স্বাহা। ওম হ্রিং শ্রীং ক্লিং মহালক্ষ্মী ধনং দেহি দেহি স্বাহা। ওম হ্রিং শ্রীং ক্লিং মহালক্ষ্মী ধনং দেহি দেহি স্বাহা। ওম হ্রিং শ্রীং ক্লিং মহালক্ষ্মী ধনং দেহি দেহি স্বাহা। ওম হ্রিং শ্রীং ক্লিং মহালক্ষ্মী ধনং দেহি দেহি স্বাহা। ওম হ্রিং শ্রীং ক্লিং মহালক্ষ্মী ধনং দেহি দেহি স্বাহা। ওম হ্রিং শ্রীং ক্লিং
महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं
महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं
महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं
महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं
महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं
महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मै धनं देहि देहि स्वाहा।